पास्ट परफेक्ट टेंस असां तॾहिं इस्तेमालु कंदा आहियूं जेको असांजो माज़ी में कमु थी चुको हुजे उन जे लाइ असां पास्ट परफेक्ट टेंस इस्तेमालु कंदा आहियूं पहिरां जीअं हिन लेक्चर खे बि असां तमामु आसान नमूने सां हुनजा आसान एग्ज़ैम्पल ॾिसंदासीं जीअं तव्हांखे ई क्लिअर थिए सो हलूं था पंहिंजे उन लेसन जी तरफ़ जीअं जल्द खां जल्द तव्हांखे हीउ लेसन तमामु सुठे नमूने सां समुझ में अचे हीअ आहे पास्ट परफेक्ट टेंस जो स्ट्रक्चर सभ खां पहिरियां असां हिन जे स्ट्रक्चर खे पढ़ंदासीं ऐं हुनजो फॉर्मुलो छा आहे उते सब्जेक्ट किथे रखिणो आहे ऑब्जेक्ट किथे रखिणो आहे वर्ब किथे रखिणो आहे सभ खां पहिरियां त असां हुननि ॾिसंदासीं सभ खां पहिरियां असां सब्जेक्ट इस्तेमालु कंदा आहियूं हुन खां पोइ प्लस में असां जेका एडिशन कंदा आहियूं उहा हेल्पिंग वर्ब जी कंदा आहियूं हेल्पिंग वर्ब हिन टेंथ्स जो कहिड़ो आहे हैड हिकु ई हेल्पिंग वर्ब टेंथ्स जो आहे हिन जो हिन टेंथ में असां हिकु एडिशन हेल्पिंग वर्ब जी कंदा आहियूं उहा आहे हैड उन खां पोइ प्लस में असां हे वर्ब जी थर्ड फॉर्म लॻाईंदा आहियूं उनखां पोइ असां ऑब्जेक्ट लॻाईंदा आहियूं सुम्हींदा आहे त तव्हांजो स्ट्रक्चर क्लिअर थियो हूंदो जीअं एक्ज़ाम्पल असां पढ़ंदासीं अञा बि मज़ीद क्लियर थींदो सो फस्ट जेको एक्ज़ांपल आहे हू ख़तु लिखी चुको हुयो पास्ट जी ॻाल्हि थो करे हू ख़तु लिखी चुको हुयो ही हैड रिटिन लैटर रिटिन छा आहे थड फॉम आहे हिन जी उन खां पोइ सेंटेंस नंबर असां ॿ ते ॾिसंदासीं सेंटेंस नंबर ॿ आहे उहे हुते पहुची चुका हुया सो हिन पासे इंग्लिश आहे हिन जी द थींदी वी न थींदी एडिशन जी दी हैड ड रीज देर सेंटेंस नंबर टे के अस खाधो पचाए चुकी हुई शी हैड कुक्ड फूड उन सेंटेंस नंबर चार है उबक पढ़ी चुका हुआ उबक पढ़ी चुका हुआ दे हैड रीडेन हुन खां पोइ अॻियां हलंदासीं असां नेगेटिव स्ट्रक्चर जी तरफ़ सो हलूं था पंहिंजे नेगेटिव स्ट्रक्चर जी तरफ़ सो हीअ आहे नैगेटिव जो स्ट्रक्चर सभ खां पहिरियों असां स्ट्रक्चर खे पढ़ंदासीं उनखां पोइ असां उनजे एक्ज़ाम्पल ते ईंदासीं सभ खां पहिरियां असां स्ट्रक्चर में जेको निगेटिव जो स्ट्रक्चर हूंदो आहे उनजे सेंटैंस में असां सब्जेक्ट जी एडिशन कंदा आहियूं उनखां पोइ प्लस में हैल्पिंग वर्ड हैड उन प्लस में असा नाट हड़ा उन प्लस में वर्ब थर्ड फॉर्म इस्तेमाल क्यों असा ऑब्जेक्ट इस्तेमाल क्यों असो नंबर वन सेंटेंस है वह आत न लिखी चुको हुड नॉट रिटिन लैटर उन सेंटेंस नंबर आए न पहुंची चुका हुआ दे हैड नॉट रीड देर सेंटेंस नंबर टे आहे हू खाधो न पचाए चुकी हुई शी हैड नॉट कुकड फूड सेंटेंस नंबर 4 आहे असां वटि उहे सबक़ न पढ़ी चुका हुया हिन जी अंग्रेज़ी थींदी द हैड नॉट रीड लेसन उन खां पोइ असां हलंदासीं इंट्रोगेटिव जी तर्फ़ जीअं असांजो हीउ मज़ीद क्लियर थी सघे हीअ इंट्रोगेटिव ऐं हुनजो स्ट्रक्चर सभ खां पहिरियां असां एडिशन हैल्पिंग वर्ब हैड जी कंदा आहियूं उनखां पोइ प्लस में असां सब्जेक्ट उन खां पोइ प्लस में असां पास पार्टिसिपल फॉर्म लॻाईंदा आहियूं जंहिंखे थर्ड फॉम चवंदा आहिनि उनखां पोइ प्लस में ऑबजेक्ट स्ट्रक्चर असांजो क्लिअर थी चुको आहे उनखां पोइ असां सेंटैंस ते ईंदासीं ऐं हिन जा ॾिसंदासीं जो असट फस्ट सेंटेंस आए फस्ट खत लिखी चुको हैड ही रिटिन लेटर हैड ही रिटिन लैटर उन सेंटेंस नंबर बे उ हुतेंची चुका हुआ हैड दे रीड देयर सेंटेंस नंबर टे है खाधो पचाए चुकी हुई हैड शी फूड सेंटेंस नंबर पं चारि ते असां ॾिसंदासीं छा उहे सबक़ पढ़ी चुका हुआ हैड द रीड लेसन हैड द रीड लेसन इहो हुयो असांजो अॼु को लेक्चर जंहिंजा असां तमामु सादे नमूने सां एक्ज़ैम्पल्स स्ट्रेक्चर पढ़ियासीं असांजी वधि मां वधीक कोशिशि हूंदी आहे आसान तरीक़े सां असांजे व्यूअर्स खे असां सम्झाए उन्हनि ताईं वीडियोस पहुंचा यु डेली अस वीडियोस तो किये आओ, के किय लगी लाइक कयो अई कमेंट कयो अई शेयर कयो पय जे प्यारन सा अगर चैनल ते नवा हो चैनल के सब्सक्राइब लाजमी कंदा